देखी जा एगो हमनी लेखा गुरु बहिना रहली तो अपना महादेव जी के गुरु बनौले रहली। हां बनौले रहली। कैसे बनौले रहली? ए गुरु बहिना जब हमनी के चाचा कहीं सुना जाता तो सुतलो दुलम हो जाता। हां दुलम हो जाता आदमी कहता कब जैती तो वो गुरु बहिना का कहली कि अपन उनका जैसे बेटा पतो रहे लो हां अपन घरे छोड़ देली अपने चल गेली कहीं चाचा में। अब वो ना जानली कि हमार बेटा पतो घरे का करता लो वो तो अपना गुरुजी में नहीं लगौले बड़ी। तो गुरुजी में नहीं लगौले बड़ी तो उनकर बहू जब रहली तो बहुत धोखेबाज रहली। पति परमेश्वर पर अपना ना रहली विश्वास ना रहल ना अपना पति परमेश्वर पर ना रहली दूसरा पर रहली। तो का कहली कि अपना जे भी रहे साथी संगतिया उनका के बुला के अपना पति परमेश्वर के कटवा दिहली। हां वो ऐसे होता कटवा दिहली या कटवा के एगो डाबा में बंद करके धो दिहली आ घर छोड़ के भाग गइली। तो गुरु बहिना अब तो चाचा में गोइला पर 3 घंटा 4 घंटा समय लागिए न जाता। हां लागिए जाता। तब वो गुरु बहिना का कहली कि अपना गुरु जी के ध्यान में लगा रहली। जब उनका मेरी खबर गोइल कि ये चलो तारा घरे ऐसन ऐसन बात भइल तो कहली कि ना हम ना जाई ऐसे ना जाई आ कि हम गुरु जी में आइल बनी जवन गुरु जी करिए तवने हमार होई कि जब तक चर्चा खत्म ना होई तब तक हम जाइब ना। तो कहली कि ए भाई तो बड़ा माने बिना एथु माया के बाड़ी किनका बेटा के हसन खबर आइल बाटे आई चाचा में ले जात नहीं थी। तो हो तो गांव घर कहलस न कि वो जनाता कि ओकर बेटा ना रहा तबे नहीं खे। हां तो नहीं चलली गुरुजी तो वो तो गुरुजी में नहीं लगौले रहली। आ गांव घर जुटल बा घरे माने मेला बाजार लागल बा आदमी में बात किसी के बात बोलता गुरु बहिना अपना गुरुजी के ध्यान में लागल बड़ी केहू के बात सुनत नहीं की माने उनका के दर्शन खबर गई बाकी आवत ना रहली। कहली कि ना जब तक चर्चा खत्म ना होई गुरुजी के प्रसादी ले ही ना चले जाई तले हम जाइब ना चाहे हमार बेटा दुनिया में रही है जे बाणे से हमार गुरुए जी बाणे जवन करिए तवन उहे करी। हां गुरुजी पर कहली कि ए गुरुजी ई झूठ खबर आवता कि सच खबर आवता रौरा जानता नहीं हम नहीं की जानो ना रौरा अंतर्यामी बानी रौरा सब देखतानी हम ए जले का देखतानी हमरा के खबर आवता तो कान में खाली सुनतानी हां त गुरुजी कहलन कि ओ हो ई तो हमरो के दुविधा में डललस। बड़ी ना तब करले रहली आइली जब चर्चा खत्म हो गई तो प्रसादी लेके आइली तो प्रसादी लेके तो उनका लड़का के अब कफन दिया रहे तब रोवा ताड़ी पीटा ताड़ी तो का कह ताड़ी कैसे कहतड़ी तानी आसरा हो भैया लसिया देखई तो यारे लसिया देखई तो इहारे बाबुआ
हम ना जानिए कि राउत चला जाओ न जाइन त हमरा संग ऐसन घटना घट जाई। बहुत आनंद जाए कबे के तारा के खबर जाता है अभी खाया तो हुए जन झूठो के नौटंकी देखाए ले चलो जल्दी इनका के ना देखाए। एक महीना उनका लड़का के लाश जाए लागो शमशान घाट ना देखौलन जा पाछा से जाताड़ी कहताड़ी का कहतई अरे गाँव आही घरवा के शोभा मोर भैया अरे शोभा मोर भैया हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा किया हो रमा हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा आही घरवा के शोभा मोर भैया अरे शोभा मोर भैया हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा किया हो रमा हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा कहतन जा मुहे देखे के रही त तारे के 10 गो खबर गइल है तब तू चाचा में उठ के ना आया तब ले चल गइल शमशान घाट पर बेचारी पैसा से रोज जाताड़ी कभी देखावत नहीं थे खावत नहीं खेलो जब उनकर चीता बुझा गइल बा त का कहताड़ी कैसे कहतई अरे गाँव आही घरवा के शोभा मोर प्रीता अरे शोभा मोर प्रीता हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा किया हो रमा हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा आही घरवा के शोभा मोर प्रीता अरे शोभा मोर प्रीता हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा किया हो रमा हो बबुआ के मुहावा तनी देखावन वेरा कहतन जा कैसे कहतई आदन के भात कुल छनी तोरे चलते तो तोर बेटा मोर आज अपने को रहते घरे रहते त ना न होई कैसे घरे रहते तो देखते ना हां ओके पूरा चला करो कहतड़ी अब गुरुजी से का कहतई कहतड़ी अरे तोहरे चलत मेरे गुरुजी बाबू आके खवानी अरे बाबू आके खवानी हो दैया में लागल छोरा मनवेरा किया हो गुरुजी दैया में लागल छोरा मनवेरा हरे चलत मेरे गुरुजी
देखियो से गुरुजी के शक्ति हाँ कैसे केनियो से आनी आइले केनियो से पानी आए केनियो से पानी हो सब लोग छोड़ी के पारा आइले रानिया गुरुजी केनियो ले आनी आइले केनियो से पानी आए केनियो से पानी हो सब लोग छोड़ी के पारा आइले हो रानिया हो सब लोग छोड़ी के पारा आइले हो देखी जब आनी पानी गुरुजी दे दी हले तो सब लोग छोड़ के भाग गई कि अपना गुरुजी के भभूत के पानी लेले रहली डाल दिया चट पे लेके अपना बहुआ के घोंस लेली मुंह में